आज गोंय राज्याची माननीय आमचे अध्यक्ष नितीन नबीन पदभार सांबाळल्यानंतर पहिलीची गोवा स्टेटीची ही स्टेट कार्यकारिणी मिटींग आज जाता आणि आज आमचे मदी आमकां मार्गदर्शन करपाक केंद्राचे डॉक्टर एल मुरुगन युनियन मिनिस्टर स्टेट फॉर इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग आणि पार्लिमेंटरी अफेअर्सचे मार्गदर्शन करतले. त्याचबरोबर संक्षिप्त एकंदर पुढचो प्रवास फाटले केल्ले कार्यपद्दती आणि ते आढावा घेतलो गेलो वता आणि ताजेर मार्गदर्शन जातले डॉक्टर प्रमोद सावंत आणि बाकीचे अन्य आमचे श्रीपाद नायक आसतले गजानन काणावडे आणि अन्य सगळे पदाधिकारी आज हजर आसतले. एकूण 209 जाणांची ह्या कार्यकारिणीच्या बैठकीक मंत्री आसा, आमदार आसात आणि सगळे पदाधिकारी आसा, वेगवेगळे मोर्चाचे अध्यक्ष प्रकोष्ठाचे अध्यक्ष आणि हांचे हातून भितर समन्वयान येणारे निवडणुकी आसत आणि त्याच बरोबर रेजोल्युशन्स असले ठराव, पॉलिटिकल ठराव, लोकल ठराव असतले आणि हे सगळे आढावो आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम हे घेऊन आम्ही पुढे. सरकारच्या विरोधात बऱ्यापैकी वातावरण तयार झाले, त्याच्यावर काय चर्चा होणार? सरकारच्या विरोधात आंदोलन झालं एक विरोधकांक सरकारच्या विरोधात वातावरण करपाचें आसता ते करीत रावतात, पण त्याच बरोबर ज्या जाग्याचेर आमी खंय तरी कमी आसात थंय आमी दुरुस्ती करप. त्याच बरोबर एक पॉझिटीव जितली बरी कामां जालीं आसा ती लोकां कडेन घेवन वचप. जे लोकांक नाका ते आमी पयलींच बॅक घेतिल्ले आसा. हो आमचो पयलींच्यान मूलमंत्र आसा आणि लोकांच्या शेवटी सरकार हे लोकां खातीर आसता आणि ते डॉक्टर प्रमोद सावंत हांच्या फुडारपणा खाला आणि ते फुडें वचत आसा आणि त्या खातीर अनेक तुमी पळयत आसा अनेक जाग्यांनी म्हणजे खंय तरी न्यू डेव्हलपमेंट घेवन करप किंवा आनी खंय तरी हें करप, लोकांचे इच्छेन कितें कितें हें आसा त्यो फळादीत करप आणि त्याच बरोबर विकासाचो एक बरो एक पाया घेवन तुमी फुडें. सो अलायन्स लिडर ते आसतले आज ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीचे हें आसा आणि आमी ना अलायन्स पूर्णपणे भारतीय जनता पार्टी 40 मतदारसंघात सक्षम आसा आणि आपले 40 मतदारसंघात संघटना पळय बळकट करपाचेर भर दिता. अलायन्स आसतले तो येणारो काळ ठरयतलो.